पूरा एक ड्रोन में रही। ठीक है। चल। देख, चला, चला, जाबो। और यहाँ पे ना ड्रोन शॉट रहेगा वाइड, तो आपको पूरा दौड़ना है, ठीक है? हेलो गाइस, मैं अरुण कुमार देवांगन। आज मेरे भाई का प्री वेडिंग हो रहा है शूट। हम लोग आए हैं सब, भाई का शूटिंग हो रहा है उधर। देखो। ऐसे। एक्शन। हाँ, लड़की पहले फ्रेम में आ गई। ठीक है, ठीक है, ठीक है, चलिए। एक दूसरे देखो, आँख में आँख। बहुत दूर है, जाओ, जाओ, जाओ। जाने दो, जाने दो, एक शॉट बने। चलो, एक शॉट बन गया, एक सेकंड शॉट बनाओ, सेकंड शॉट बनाओ। तो फ्रेंड्स, अभी शूट चालू है और चाचू लोग हैं सब बाहर, बाहर पे पीछे मेरे। और ये चाचा, चाचा, कैसा लग रहा है आपको? बढ़िया। बढ़िया लग रहा है। अब दिलीप भाई के प्री वेडिंग शूटिंग होत हे। और ये मेकअप आर्टिस्ट, मेकअप आर्टिस्ट मैं इंदुमती चौहान। बहुत अच्छा मेकअप करते हैं। इंदुमती नहीं, फूलमती। फूलमती है इनका नाम। और ये शूट चल रहा है, देखो अभी। देखो, देखो, भारी पोज है, देख जरा। पोज को देखो सब। ये देख कितना ही है, जादू है, नशा है। अभी शूट पे बहुत टाइम लगेगा हम लोग को। ऐसा लग रहा है कि आज मैं घर नहीं जा पाऊँगा। भाई, लेके आ तो। हमारे कैमरामैन पीके साहब। भाई, पीके साहब, अविनाश भैया, रिफ्लेक्टर लेके भेजो। डिफ्यूजर दे दो। डिफ्यूजर। मैं ऐसे ही खड़ा रहता हूँ क्योंकि मेरे को यही काम मिला है। ये अपना रील बना रहे हैं, ये भी अपना रील बना रहे हैं और मैं ऐसे ही खड़ा होकर सबका वीडियो बना रहा हूँ। लाइक करो, फॉलो करो। ये फोटो का शूट चल रहा है अभी। दो तीन पोज, बहुत सारा पोज बचा है अभी। ये मेकअप आर्टिस्ट उनको बता रहे हैं क्या करना चाहिए। ऐसे ही मत रखना, एकदम नॉर्मल रखना, ऐसे करके। और इनको देखो, महान को। तो मेकअप आर्टिस्ट और चाची आ ही रही है अभी। हम लोग को भी बहुत दूर जाना है। कितना दूर जाना है भाई अभी? बस चाची भी सीजी लुक पे आ चुकी हैं। और चाची, हाय करो पहले। तो चलते हैं अपन लोकेशन पे और वहाँ हैं चाचा लोग, आप लोग को दिख रहा होगा। ये शूट चल रहा है अभी और सबके सब खड़े हैं, मैं ही बैठा हूँ। चाची भी खड़ी। चलो। तुरंत नहीं उठाना जी, थोड़ा सा पैर तो दिखा जी। एक्शन बोलेगा ना? चलिए। एक्शन बोलेगा। हाँ, एक्शन। रोलिंग, एक्शन। चलो ना, चलो ना। अब उठा, कैमरा उठा। हाई स्माइल। ओ भाई, वीडियो शूटिंग चलत हे, भाई मन परेशान एकदम, पोज नहीं दे पात हे, छन में लगा भाई मन। हाँ, का एकदम। रेडी? ये भी थोड़ा सा प्लीज। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। लाइट सेटअप रेडी कर। एकदम। भाई, भारी नजर टू नजर मिलावत हे। Good, good. मने मन गोठियावत हे। चेहरा देख। ये, ये, ये। हाँ, चलते, आजा, मैं देखने चला। खुशी देखो भाई के। आजा, आजा, आजा। भैया, चेहरा हल्का सा मोर तरफ टर्न कर तो। बस नज़र ओकर तरफ, बस एकदम प्यारा से स्माइल के साथ। वेट करेंगे ना। बहुत सुंदर, बहुत सुंदर। अरे, एक फूल तो लेने दे मालिक। अच्छा दिखाऊँ तो मैं थोड़ा दूर, सीधे आने लगी ना। हाँ, ठीक है ना, ठीक है ना यार, तो काट लो बाद में। वेट करेंगे ना भैया। कैमरा शूटिंग चलत भाई, मोर भतीजा भी कैमरा पकड़े, का बात है। वही, वही, वही रहना, वही। अरे नरेश भैया भी है, अरे। एक बार स्माइल। एक सेकंड बस, एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड। दो झन के लिए 10 झन लगे भाई अभी। एक सेकंड, एक सेकंड, चलो, चलो, रेडी। ये भतीजा मोर लेत, मोखर लेत फोटो। ठीक है। थोड़ा सा मैडम की तरफ घुमाओ चेहरा। पूरे लगे हुए सब अपन काम में देखते रहते भैया, मुस्कुराते वीडियो बनावत हे। और यहाँ साथ में सीजी नरेश भैया, सीजी नरेश भैया भी आए हुए हैं, यहाँ पर उपस्थित हैं। एक दूसरे के कैमरा में हमन इसे तो मोर मितान भी आगे दे। ये अरे, अरे, सबके सब कैमरा लेके बैठे हैं नी। ये पहली बार ऐसे ऐसा लगता है शायद कि ये वीडियो पहली बार है कि चारों दिशा में कैमरा ही कैमरा। कैमरा है। वो भी मोर मितान भाई के में। वो भी। कैमरा कमीच नहीं है। वन, टू, एक सेकंड। फोटो खींचने प्लीज यार, एक झन सबके। अब देखो। रेडी, वन, टू, थ्री, देखो। वीडियो बना रहे हैं। वेट करेंगे ना। अब नया पोज चालू। बोलना है करके अंदर। मैं डालू वालू मत डालू। या, जय जोहार संगवारी हो। एक नंबर। भाई, लाइट कवर कर, light cover, light cover, light cover, light cover, channel like करें, चैनल। जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार। का नाम है तोर? मनीषा। मनीषा, मनीषा देवांगन। हाय रे मोर मनीषा, गाना सुने हो कि नहीं? बस, बस। नहीं सुने हो, सुन लो। और मनीषा नाम है एखर। हमर मन के प्री वेडिंग होवत हे छत्तीसगढ़ी लुक में एकदम। और ये सब हमर भाई मन है, अरुण भाई है। सर, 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 पानी। पानी दो। तो गाइस, अभी भी शूट चल ही रहा है और चाचा को नींद आ रहा है बहुत। और वहाँ पर अभी भी शूट चल ही रहा है, देख सकते हो। और हमारी मेकअप आर्टिस्ट उधर घूम रही है, काम धंधा नहीं है इस कारण। पूरा एक ड्रोन में रही। ठीक है। चल। देख, चला, चला, जाबो। और यहाँ पे ना ड्रोन शॉट रहेगा वाइड, तो आपको पूरा दौड़ना है, ठीक है? अब दूसरा कपड़ा में पोज। ये। शूटिंग चलत हे।